J.K. Yadav Films present. J.K. Yadav Films. नहीं हर से देव घर कबो तू गइल रहू कि ना गइले बानी हो एक बेरा। हाँ नहीं हर से देव घर कबो तू गइल रहू कि ना शिव जी पे जलवा कबो चढ़ाइल रहू कि ना हमारा से तू सच्चे बता बरानी। अरे पूछा ना हमारा से तू सच्चे बता बरानी। बाबा न करिया के कबरिया एक बेरी नई हर से कोई हो। अब तो बढ़िया बात बा। हाँ हो हाँ हाँ जलवा चढ़ा के है सिरवा न बहा के है उनका से तोहरा के मांगनी हो। कब संवाद कोन कइले रहू गला न साड़ी तू पहनले रहू संगे देव घर जाए के भाड़ा भखले बनी। संगे देव घर जाए के भाड़ा भखले बनी। चला हमको वहां में कहां पर उठाइले बनी हमको वहां में कहां पर उठाइले बनी बाकी एक बेरी ओ बाकी एक बेरी चला वहां छोड़इले बनी बाकी एक बेरी चला वहां छोड़इले बनी छोड़इले बनी। ऐसे बोलो शिव शंकर भगवान की। J.K. Yadav Films. बाबा के महिमा होवे निराली जीवन सबके करिले हरियाली जीवन तो सब जानता हाँ हाँ राजा भिखारी जाले दुआरी सबके बाबा भरिले झोली खाली। बतिया सच्चे बता बतालू हो बाबा विश्वास जता बतालू हो दया सोनू या सोनी पकइले बनी दया दीपक ऋषि बाबा नहीं ले रही। हमको वहां में कहां पर उठाइले बनी हमको वहां में कहां पर उठाइले बनी बाकी एक बेरी ओ बाकी एक बेरी चला वहां चढ़इले बनी बाकी एक बेरी चला वहां चढ़इले बनी। J.K. Yadav Films.